गिची में पियल जो ग़ुलामी जो तोक आहे उहो लाहे उछलाए छॾियो आहे। उन करे हिननि वॾेरनि खे हाणे जेके जिते उमेदवार बीठा आहिनि वञंदासीं हुननि जे जेको पट ते वेठा आहियूं, बाबा खट ते न वेंदासीं। अड़े बाबा न वेंदो त उते हलिया वञो, कहिड़ी ज़रूरत आहे तव्हांखे पट ते वेहण जी? असांजी पीउ जी जाबे ॾाढो तक आहे। उन करे असां हिननि खे इंतिबाह था कयूं त ग़रीब जेको हारी जो पुटु आहे, मज़दूर जो पुटु आहे, पौरत जो पुटु आहे, उन्हनि खे बि इलेक्शन में हिसे वठण जो हक़ु आहे। तव्हां चंद वॾेर आहियो, ॿिए तरफ़ असांखे सभु ग़रीब आहियूं, पौरतनि जो औलाद आहे, ग़रीबनि जो औलाद आहे जेको हिन वक़्तु इलेक्शन में बीठो आहे। इन्हनि तव्हांखे ललकारियो आहे। छा तव्हांजी ठीके ते कयल आहिनि यूनियन काउंसिलूं ऐं ॿिया जेको पंहिंजो ज़िले काउंसिलूं म्यूनिसिपल जा इदारा? तव्हां हमेशह उन्हनि माण्हुनि खे बीहारियो जेके हितां जा इदारा लुटीन करप्ट जेके तरीन आहिनि। हितां जो SDM जेको सेवण जो आहे उहो म्यूनिसिपल साईं जेको आहे सो कल्ह जेको तव्हां ॾिठो जेका FIR थी आहे, जेके बि अपोज़िट पार्टियूं हुयूं रूलिंग पार्टी जे, उन्हनि सभिनी माना जेको आहे सो इवन माना ताईद तजवीज़ करण खे कोन बख़्शियो। कॉन्टेस्टेड जेके मेंबर हुआ उन्हनि ते माना FIR थी, पर जेके माना ताईद तजवीज़ करण उन्हनि खे कोन छॾियो वियो। 80 ॼणा अञा नामालूम उन्हनि छॾिया आहिनि। इहो माना प्रेशर डेवलप करण लाइ त माना जीअं ताईद तजवीज़ करण वारा जेके आहिनि उहे पुठि ते पेर कनि, भॼी वञनि। अहिड़े तरीक़े सां इलेक्शन कोन थींदी आहे। हीअ त माना प्रेशर में पुलिस माना मशीनरी इस्तेमालु करे FIR कराए। ऐं ॿियो मां जेको आहे सो इहा गुज़ारिश कंदुसि जेको आहे सो जेके इलेक्शन कमीशन ऑफिसर खे, त जेकॾहिं अहिड़ा ROs जेकर मुक़ररु करणा हुआ त पोइ इलेक्शन इहा माना जेका जानबदार तरीक़े सां थींदी कोन। हितां जो SDM जेको सेवण जो आहे उहो म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जो बि एडमिनिस्ट्रेटर आहे, टाउन कमेटी बान जो बि एडमिनिस्ट्रेटर आहे, उहो RO आहे। त मक़ामी जेके माण्हू हुननि रखिया आहिनि मोस्ट करप्ट माण्हू आहिनि, नेब्ज़िदा आहिनि। उन करे असां इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान खे अपील था कयूं त हे जेके ROs आहिनि उन्हनि खे फौरी तौर ते हटायो वञे। जेकर तव्हांखे शफ़ाफ़ इलेक्शन कराइणी आहे त शफ़ाफ़ इलेक्शन जे लाइ तव्हां जेके ईमानदार ROs रखो त जीअं इलेक्शन बहितर अंदाज़ सां थी सघे। जेकर इन तरीक़े इलेक्शन कराईंदो, हीअ त अञा शुरूआत आहे, स्क्रूटनी आहे, पेपर जो मरहलो। इलेक्शन डे ते छा थींदो? तव्हां माण्हुनि जे वोट जे हक़ खे रोकींदो, माण्हू तव्हां छॾे ॾींदा। उन करे असां चऊं था त हीअ इलेक्शन खूनी इलेक्शन न हुजे, हीअ जमहूरी इलेक्शन हुजे जंहिंमें इज़हार जी आज़ादी जो सभिनी खे हक़ु हुजे। उन करे हिनखे पंहिंजे हुकुमराननि खे रवैया तब्दील करणा पवंदा, पंहिंजी सोच